देखिस, अभी तक वो आदमी हा कहाँ गे हे, त आवाज ही नहीं आथे। कोन जनी कते डहन अपन मुख ला टाले। यहाँ दे सुबह 6 बजे के निकले हे, 12 बज गे हे। कहाँ खात होही, का कते राड़ी दुखाई मोला खाए पिए बर देत होही, भगवान जाने। का बताओं मैं हा। अरे कम से कम कुछ खा तो लेतिस, कुछ पी लेतिस। कहाँ गे? ना फोन भी नहीं लगाए भाई, कम से कम फोन तो लगातिस मोला। अउ मैं लगात हूँ तो उठात नहीं है। कहाँ जाथे, कत्ते राड़ी दुखाई, ये ना पूरा देविका कारण मैं परेशान हो गे हूँ, कत्ते डहन गे हे ते। एक लाज शरम नहीं लगे भाई, सुबह सो उठ के गे हे। अरे, यहाँ 1-1:30 बज गे हे, अभी तक ले मैं घर नहीं गे हूँ। आय, चल घर डहन जाहूँ ददा, नहीं तो मोर भूसड़ी खेद डरही। बाई के आदत ला जानथस, कैसे हे तेला। चल, चलना चाहिए घर डहन। कोन जाने कत्ते राड़ी दुखाई घर जाके हम अपन ऐसी तैसी करवाइस होही ते। आय, देखत हस, एको कम से कम फोन तो करतिस भाई, वो आदमी हा। ओकर मारे तो मोर जी एकदम हलाकान हो गे, बहुत परेशान करके रखे हे मोला। बाई। ते ना बाई करके मोर कर मत, मोर आत्मा जलाए बर बता देत हूँ। ते बता, ते सो उठ के कहाँ गे रहेस, कते डौकी संग घूमत रहेस, तेला बता पहली। अरे मैं कोई डौकी संग नहीं घूमत रहे हूँ। ते ना इसने झूठ मत बोल, ते मोला ना एकदम धोखा देवत हस, बता देत हूँ। तोर ना धोखा देवई के मारे ना मैं बहुत ज्यादा परेशान हूँ। हाँ। मर गयो भगवान, ये डौकी कर कुछ नहीं झारे ला, भरमत भूत। मैं भरमत भूत नहीं करत हूँ, समझे? ते ईमान बता, सुबह सो उठ के ते कहाँ गे रहेस, तेला बता पहली मोला। ते मोर दिमाग ला खराब मत कर। अरे मैं घूमे गे रहों भाई, चार झन दोस्त यार संग घूमत रहे, तो बस मैं डौकी संग घूमत हूँ, तोर तो भरमा भूत नहीं जाए, मतलब नहीं जाए। का भरमा भूत करत हों, जो सही बात वही बात बोलत हों ना। अरे ते सो उठ के गे हस, मैं तो रांधे हूँ, गड़े हूँ, सब चीज, तो जांगर नहीं चलिस खाए बर हो। तोर कारण मैं भूखे प्यासे बैठे हूँ, देखत हस बेरा कहाँ से। अरे दादा, टाइम पे टाइम हो गे, त तिही खाना वाला खा लेते ते का होतिस वो? हैं? बहुत बड़र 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 करत चिल्लात हे, दिमाग खराब हो गे। हाँ, वो मैं तो फालतू चिल्लात हूँ, वो तो बस पागल कुत्ता काटे मोला। अरे परमेश्वर भाई, वहाँ जा रहे थे ना यार। कहाँ है? कमरिया के मातर मड़ा यार। कमरिया मेला चलत हे? नहीं बा। तो? कैसे भी छोटू, जाबो मेला? चलना चलेगा। कब हवय? ये दे, नया साल मामी। नया साल के बाद होथे ना? का करत भाई? बस गोठियात रहेन भैया, त कैसे तोर चेहरा एकदम कैसे उंधाए उंधाए लगथे बता? का उंधाए उंधाए के बे भाई, बहुत परेशान हों भाई। तो अतका खुश रहने वाला, तोर चंचलता तोर चेहरे नहीं दिखत भैया, हमला अच्छा नहीं लगा तोर दुख ला देख के, तो मुहिल दुख लगे। अब का बताऊं भाई, मोर चेहरा ल देखा ते दुख ला देखा ते कहीं ल देखा, मैं तो साले डौकी के नाम में परेशान हूँ। ऐसे का भौजी के मारे परेशान? अरे चार जग संग घूमबे फिरबे बैठबे उठबे, ते कुछ नहीं, ते डौकी च रखे हस, ते डौकी च रखे हस, किथे बड़ा परेशान हो गया हूँ भाई। का करे जाए, कुछ उपाय बता तो। कुछ आइडिया वाइडिया है तो बताओ भैया। बता दे भाई, कुछ होई मोर तो। पास एक आइडिया है, सटर पटर वाले। का सटर पटर की का बता सटर दे। पटर किथस भैया? तोर यहाँ के कहिथे, हाँ। खावत दूसर चीज, तो सटरे पटर कर लेना। अच्छा, अब मोला समझ आगे, मैं तोला समझात हूँ। हाँ। सटर पटर कहे के मतलब गलत नहीं कहत हे। हाँ। एक तो तैं अपन डौकी के मारे परेशान परेशान हो भाई। है ना? बहुत। तैं कोखरो में नहीं जात हस। हाँ। है ना? कोनो तोर पटाए नहीं है, कोई झन बारी हाँ। तोर कोनो, ओकर बावजूद तोर रात दिन परेशान करके रख दे, सीधा बहुत ज्यादा। तेखर ले त ऐसे भी बदनाम है। हाँ, हाँ। तेखर ले त सही में कोनो सेटिंग कर ले, का झन अगर लड़की उड़की सेटिंग होथे त। ऐसे का? हाँ। तहन डौकी से छुटकारा पा लूँ। अरे, ठीक है, टेंशन दूर हो जाती, कम से कम थोड़ा सुखी तो नहीं जिंदगी काट रहे, मिलन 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 देता। तो कोई मिल विल जाती तो उसने कर लेते हम भैया। बता। मिल जही ना, काहे नहीं मिलही ना यार। ऐसे का? हाँ। तुम साथ दो तो जरूर सफल हो जाए भाई। बिल्कुल, बिल्कुल। ऐसे का? हाँ। तो चलो ना फिर, नेक काम में काबर सुस्ती कर। हमन साथ नहीं दन, देख। हाँ। अकेला करबे ना, हाँ। तो दम रहिया। हमन तो थोड़े करके देबो यार, देख जाके वो थोड़े होई। तब बता ना। देख, तरीका वही है। हाँ। वो दू झन है ना मोहल्ला के टूरी। हाँ, हाँ। है ना? हाँ। वही मन ला देख ना, एक आध झन ला देना होई ता। ऐसे का? हाँ। पैसा उसा खर्चा करबे। हाँ, करूँ। है ना? फुल पैसा। ले चल, चल जा तो तैं। ले मैं जात हूँ, हाँ। सुन ना, वो तरीका बताए ना? हाँ, हाँ। एक नंबर तरीका है। हाँ। वो दू झन टूरी बताए नहीं? हाँ, हाँ। तेमा के एक झन टूरी मोर सेटिंग है। ओला ना मैं का कहि दूँ जानथस? हाँ। ओकर सब सेटिंग कर ले कहे। हाँ। और ओला बोले हूँ कि थोड़ा से खर्चा उर्चा करबे कहिके। और वो तो खर्चा उर्चा करबेच करही अब। हाँ, ठीक। खर्चा तो ओकर तो करवा कर हूँ, मैं तो एक झन से लूटे करहूँ। हाँ। मोर तो बढ़ गया, वही में तेरा हम घूमे फिरे करूँ यार। हाँ। है ना? हमर गाड़ी में तेल वेल भरवाए का कोई में। अरे हाँ, चल तो फिर चल। हाँ, चल तो। चल। चल तो। चंदा रे। वो लड़का मन बैठे रहिसे, इही टूरी तो नी होही? मस्त चटक मटक करके आवत हे, रहा लेली, रहा लेली। आज तो इही ल गेर में लाहूं रे, ट्राई कर लेथों। चल चलना चाहिए। ए रे मोर चंदा। ए, कहाँ जात हस? अरे, अरे। कहाँ जात हस? मैं हा दुकान जात हूँ। दुकान जात हस? हाँ। काबर दुकान जात हस? चॉकलेट खाहूँ। चॉकलेट खाए बर जात हस? हाँ। त सुन ना, हाँ। ते चॉकलेट कहिथस, मैं तो ना जितना दुकान के आइटम रही खाए के, उरकुरे मुरकुरे, चिप्स, तलिया, इच्चर मिच्चर, ते जेन खाबे ना, ओन खवाहूँ। पैसा तो मैं दूँ पगली। सही में? सच में बोला। चल, चल, चल। अरे चल। चल। अरे दादा रे। चल, चल, दुकान। बोल, बोल, बोल। एमा के खाहूँ। एमा के, एमा के, एमा के, एमा के। ऐसे का? हाँ। दे दे बहिनी, दे दे। काय काय मंगा दे दे। कुरकुरा ल भी धर ना, धर ना। दे, दे, दे। दे दे। हाँ। एक ठो ला दे दे। एक ठन एला दे दे, एक ठन एला दे दे। हाँ। एमा के भी। अरे ले, ते ले ना। का का खाबे, मैं तो बैठे हूँ। वो चीज चल धरत रहा। अउ एक ठन एला दे दे। हाँ। बस हो गे? आ, ये दोनों कोन? आ, देथे, देथे, दे दे, दे दे। लगत हे, ये लाइन में आ गे, तइसे लगत हे रे। हाँ, ले, हो गे? हाँ। हाँ, ले, चल, चल। चल। अब ते जेन जेन बोले रहे, तेल मैं ले देंव। हाँ। है नी? हाँ। ले हों त नहीं ले हों? ले हस। ले हों ना? हाँ। त सुन ना, हाँ। काली जुवार कतिक जान मिले बर आबे? हाँ। कतना बजे बुलाबे? सुन ना, हाँ। ते 6 बजे ना, हाँ। 6 बजे हाँ। वो तरिया डहान आबे। हाँ। पक्का आबे ना? पक्का। प्रॉमिस? प्रॉमिस। आबे ना? हाँ। ले जाता है। हाँ। अरे रुक, रुक, एक मोर घर आगे। तो बने रुकवाए था ना, अरे सुन, मैं जात हूँ, तो जा, है ना? ठीक है, बाय बाय। एक झन तो सेट हो गे हे, मोला तो सकून मिल गे हे, तभो ले एक ठन अउ ट्राई करके तहूँ देख ले। ए, कहाँ जात हस? मैं अपन घर जात हूँ। ऐसे का? सुन ना, सुन ना। बोल। मैं ह ना तोला। तैं ह ना मोला। सच में? सही में? बता ना, का होगे ते, का बोले? मैं तोला दिल से चाहिथों रे पगली। सच कहा। दिल से चाहिए? हाँ, बोल ना, तोला का चीज के जरूरत हे? मैं तो बैठे हूँ ना, मोर रहत ले तोला का कमी हे? बोल ना, बोल ना मोर। मोर बर मोबाइल ले देना। ए दादा रे, एक ठो मोबाइल में टूरी पट जाही रे। अउ का हो? अउ? अउ हर महीना तैं रिचार्ज कराबे। हर महीना रिचार्ज तो मैं कराबेच करहूँ। अउ चल ना, त हम जाबो त फिर शॉपिंग का टाइम। शॉपिंग, शॉपिंग। ऐसे का? चल फिर चली, ते निकल, मैं तोर पाछू पाछू आत हूँ। जल्दी आबे, मोर घर कोन लंग हे जानथस ना? हाँ, हाँ। कश्यप दुकान। अच्छा, ठीक, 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 वही लंग, वही लंग। मैं आत हूँ ना, जल्दी आत हूँ। दुकान लंग आहूँ कहिके ढोल ढोल लगत, कब हो गया, अभी तक नहीं आए। वो दाई मोला गारी दिही, खाना बनाए के बेरा होत हे। चल, काही होथे, गारी खा लूँ, तो कना अपन दाई के मुँह ले। मोर बॉयफ्रेंड मोबाइल खराब हो गया, मोला नवा मोबाइल भी मिल जाए, मोर लंग तो हवय, वही का लेके दे दूँ। कहाँ हे आदमी? आह, रानी। ते अतका बेर में कैसे आए हवे? अब कैसे करबे पगली, थोड़ा टाइम पे टाइम हो गया ना। बैठ ना, बैठ ना। अउ सुन ना, ते काय कहे रहे? मोबाइल। कैसे लगत हे? हो, कितनी सुंदर है रे। अरे, मैं 3 महीना के रिचार्ज करवा डाले हूँ। हाँ। सच में कहा तो अब ते फुल बात करना 24 घंटा। तो जे देखना है, जे सुनना है, सब चीज करना रे मोर डार्लिंग। काय कहत रहे तो कम। बोल, बोल, दिल खोल के बोल, कोई नहीं है। मैं नहीं, वो दिन ही मोबाइल ला देखे रहे हूँ, मैं लुहू की सोचत रहे हूँ। ऐसे का? हाँ। पसंद आइस ते नहीं है? बहुत आइस। अब बोल ना, अउ का चीज चाहिए? मैं तो बैठे हूँ खर्चा पानी करे बर, ते डर्राथस काबर रे पगली? अउ का चीज चाहिए ना, ते एक आध ठन खोल खोल के बोल भाई, तो अच्छा लगथे मोला। मॉल जाबो एको दिन कहत रहे। आय? मॉल जाबो। अरे तो ते बता ना, काली चल देबो। सच में? काली आबे बो। हाँ, हाँ, जाबो, जाबो, काली जाबो। मैं भी जात हूँ, मोला इसी लही खाना बना। हाँ, हाँ, ठीक। अब एला मॉल में लेके ना अपन बॉयफ्रेंड बर कपड़ा उपड़ा लेवा। हाँ, अब मैं घर जाऊँ। ए आदमी के मारे मोर जी हलाकान होगे, कोन जाने कते रानी दुखाई मन एला प्रदान करे हे। मोर तो एको कन फिकर ही नहीं करे आदमी, अभी कैसे रहूं? कोन जाने सो उठ के कते डहन अपन मुख ला टारे बर गे होही ते। No, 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 no. मैं देख लूं पहले जान, अउ देखे हूँ कते डहन गे। मजा आ गे। ओतिक दिन ले मोला रोवात रहे, अब तो एक नहीं दू दू झन होगे। अब तो मैं बतात हूँ, रहा ले ली। अरे यार, बोले रहे हूँ मैं, हाँ, कि दूजे भैया ला सेटिंग हो जाबे, अब मोबाइल वोबाइल के डिमांड कर लेबे कि दूजे भैया भी बता रहे हैं कि जेन खर्चा मंगही, तेन खर्चा पानी करबे, टूरी मन के कुछ नहीं हो तो सेटिंग हो जी करके। त वो तो बिल्कुल खर्चा बनही, लगत हे मोला कि आज मोला मोबाइल वोबाइल मिल जी, इतना तो भरोसा है। लेकिन आज कैसे नहीं है, कतका टाइम हो गए है। अरे, अरे, अरे। का बता? मैं तो बड़ा चीज लाने हूँ। का चीज लाने है? तैं सोच के बता। मोला तो ऐसे लगत हे, मोबाइल लाए हस का? अरे वाह, very nice, so beautiful. Oh my darling, जितना खूबसूरत तैं हस ना, उतने खूबसूरत तोर मोबाइल हे यार, मोर बर। वाह, वाह, मोर दिल ला खुश कर देस पगली। अउ बता, तोला कैसे लगिस? तोला अच्छा लगिस? सही में बहुत अच्छा लगिस यार। अब मोर यकीन होगे कि तैं मोर बहुत मया करथस। त कतका दिन तो यकीन नहीं रहिस, मैं तोला मोबाइल गिफ्ट किया तबे तो यकीन होइस। यकीन रहिस ना यार, लेकिन अब थोड़ा से कठोर होगे मैं, समझ गए? मया बंधा गया, ऐसे लगे लगिस। हाँ, विश्वास है। चल ठीक है। अब सुन ना, ओला का बोले हस? मैं ओला केहेंव सौमिक मॉल जाबो। वो अपन गोसाइनिन से बहुत परेशान है, कुछ भी करे बर तैयार है। तो टेंशन मत ले, जो भी करे, कपड़ा उपड़ा अउ मोबाइल लेवा। मोबाइल लेवा देबे। आईफोन 13 सुन ना, जीता दे रहे थे, टूट गइस हे कि देबे, आईफोन 13 लेवा लेबे। ये सूट तो पुराना हो गए है, अब मैं तो ले नहीं सकूँ, है ना? मैं तो अपने पढ़े लिखे में बर्बाद हो जात पैसा कौड़ी। एक काम कर, अपन सूट तक लेवा लेबे। हम सभी मजा बता, हव कहे हवे, अब बात हुई थोड़ा देरी में। का पता? तो ले ना, अरे मिल ले, है ना? भाई ये करबे, मिल लेबे जो भी दिन ला, है ना? चल जा फिर मिलबे। चल ठीक है, जा। ओके, बाय। मोबाइल ला गिरावे मत, ढंग से रख। अरे, जैसे तैं मोर हस ना, वैसे मोर मोबाइल है, है ना? चल ठीक। जा, बाय। बाय। वाह। अरे यार, ये लड़की तो पूरा कामे कर दिस, कमाल के, मोर दिमाग तो एकदम कामे कर दिस, मजा आ गया। कतना टाइम हो गया, अभी ले नहीं आए। 5 बजे बुलाए हे, 6 बजने वाला है, अभी तक नहीं आए। कहाँ है? अरे, तैं कैसे? तैं कैसे हवे? मैं अपन बॉयफ्रेंड ला बुलाए रही हूँ, तो वेट करत हूँ। मैं भी वही। इतना बेकार हूँ, अभी तक नहीं आया, मोर दिमाग खराब हो गया पूरा। कतना टाइम हो गया मोला फिर बुला रही से, मैं कतना टाइम हो गया अभी तक नहीं आया। अरे, मैं तो एक झन ला बोले रहे हूँ, वो तो गेर में आइच गे, लेकिन अउ साइड वाले ल भी बोले रहे हूँ, वो आ गे। अरे दादा रे, मतलब दो दो झन हो गए, त तो मजा आ जाही यार। चल चलना चाहिए। वो तो आगे मोर बॉयफ्रेंड आ गे। मोरो बॉयफ्रेंड आ गे। तो मोरो बॉयफ्रेंड। ये तो मोर बॉयफ्रेंड आ गे। आहा, मोर डार्लिंग, आ नहीं ती डहां, ई डहां चिपक ना रे, दादा रे, माँ कसम, कितना बढ़िया लगत हो। ए, ते ओ दिन के सच में पिपरमेंट ला खाएस ना? हाँ, हाँ। ओकर से अउ अच्छा एक एक डब्बा वाले तोर बर लुहूँ। अउ सुन ना, तोला मोबाइल दे रहे हूँ, ते अउ का चीज कहत रहे, शॉपिंग करे जाबो के कहत रहे? मोबाइल गिर गिस हे। अरे पगली, ते जोन कहिबे तेन लुहूँ रे, तोरो बर जोन कहिबे, ते खाने वाले ज्यादा हस। हाँ, हाँ। ये सिर्फ ओकर नहीं, ये सिर्फ शॉपिंग, मोबाइल 24 घंटा। मोला उही के शौक हे, मैं का करूँ? ऐसे, अरे मोर रानी, मोर गदगद, मजा आ गे तरी। ऐसे लगत हे बीच में बैठे हो त माँ कसम, कुहरासी कुहरासी, गर्मी गर्मी लगत हे गाँव के। आहा, दिल गदगद हो गे माँ कसम। सुन ना, हाँ। चला हम तीनों जन मूवी देखे जाबो। चला। ऐसे का? हाँ। का देखे जाबो? पिक्चर। पिक्चर। पिक्चर? हाँ। अउ इसमें बीच में बैठूं आय? हाँ। मैं इसने बीच में बैठे रहूं आय? अउ सीधा बिल्कुल चिपक के मोर तीर में रहूं मस्त। Oh no! हाय मोर रानी, माँ को ये दाई। एक बार अउ, एक बार अउ चूम ना। रानी, ये दाई, ये कोन हे? अरे, ये दाई, मैं मर गया दादा। ये दाई, ये दाई, मैं मर गया दादा। ये दादा, ये दाई। ये दाई, ये दाई, मर गया। ये दाई, ये दाई, मर बस, बस, तुमन मोरे डौका मिलिस हे, तुमन संसार में डौका कमी पड़े रहिस रे, हाँ? मोर डौका सिधवा जान के तुमन दोनों कोई कैसे शरम हो, तुमन ला शरम लाज नहीं लगे रे, हाँ? बोले को, हाँ? मोरे डौका कमा के तुमन लूटे रे, मैं मार के कमात हों अउ तुमन मोर डौका से लूटे काम करत हो, हाँ? तुमन मन के बदल बताओ रे, अहू रे, अहू रे कुतिया जानवर, तुमन खटिया रेंगा मोरे डौका, देखो भला रे मोर डौका तीर में, तुमन ला कुटी कुटी काट के रखहूँ रे, हाँ? फोकट के हराम के खाय बर देखे हो रे, मेहनत करते तो जानते हो रे। अउ ओकर मजा ल भी बतान दे मोला।